ट्रैकिंग न्यूज़ नाज़रीन, शादिलाज भरिसां चोरी जे इल्ज़ाम हेठि आयल पौरियतनि जो ॿिए ॾींहुं बि पुलिस ऐं बासरनि ख़िलाफ़ एहतिजाज। शादिलाज बासरनि जी चूच ते पुलिस घरां ॿाहिरि निकिरणु नथी ॾे। बच्चा बुख ते वेठल आहिनि। पौरियत शादिलाज पुलिस हिरासा करे रही आहे। बीमार भेण जे इलाज लाइ बि इस्पताल ताईं नथो वञी सघां। सुमार मल्हा। ट्रैकिंग न्यूज़ नाज़रीन, जेका हिकु दफ़ो ॿीहर दोहराईंदा हलूं। शादिलाज भरिसां चोरी जे इल्ज़ाम हेठि आयल पौरियतनि जो ॿिए ॾींहुं बि पुलिस ऐं बासर ख़िलाफ़ एहतिजाज। शादिलाज बासरनि जी चूच ते पुलिस घरां ॿाहिरि निकिरणु नथी ॾे। बच्चा बुख ते वेठल आहिनि। पौरियत जो एहतिजाज। शादिलाज पुलिस हिरासा करे रही आहे। बीमार भेण जे इलाज लाइ बि इस्पताल ताईं नथो वञी सघां। सुमार मल्हा। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।